कछु है जे। अरे कि गायक को तो आज गायिका, अरे कि समझन लगी हैं उल्लू। नहीं, तुम उल्लू नहीं हो, तुम महा अकलदार हो। भैया सीटी नहीं देने देखते हैं। अगर लाइन अच्छी लगे हल्ला करने आपको। अरे कि गायक को तो आज गायिका और समझन लगी हैं उल्लू। और गायक ने कि गाओ रात भर पाओ ना ईने बाबा जी को ठुल्लू। रात भर पाओ ना ईने बाबा जी को ठुल्लू। और हेलो, यही लाइन पे 51 पत्र मुद्रा हमारे माननीय सम्मानित श्री रामाधर प्रजापति जी की ओर से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। काय से? गाना इनने रट ले चार, मांगे रुपया 4000। गाना इनने रट ले चार, मांगे रुपया 4000। वो क्या कह रही नरेंद्र भैया? अरे कह रही रेट फिक्स है यार। क्या बात है। भैया धीरे धीरे हमारी बात खूब बजाओ, आप बजावे ही को आए। कह रहे गाना इनने रट ले चार, मांगे रुपया 4000, कह रही रेट फिक्स है यार। और मेकअप पोत पात के आ गई, मेकअप पोत पात के आ गई, भेजा धरी जे कल्लू। बताओ भाई साहब, कल्लू है कि नहीं है? भैया तुम तो हो बहुत गोरे। अरे गाओ रात भर पाओ न ईने बाबा जी को ठुल्लू। और रामकुमार भाई, भैया, बीकम भैया, कि हफ्तन पे दो रात बेहानो। अच्छा। आज हम लोगन पे ऐसी बीती, ऐसी कबहू ना बीते। और क्या? सही कह रहे हैं कि नहीं? तो अरे हफ्तन बीदो रात बेहानो, कह रही फोन पे में डारो बयानो। पहले फोन पे भैया बात बजाना। अरे हफ्तन बिदो रात बेहानो, कह रही फोन पे में डारो बयानो। और फिर बाद में क्या कह रही नरेंद्र भैया कि नहीं तो फिर पक्की ना जानो, नहीं तो फिर पक्की ना जानो। और जी मांगती का का है, उनने रास्ता में हैरान कैसे कर दी हमें। अरे राजश्री पानी की बोतल। सिमरन, अबे तुम फरमाइश कर रही थी। अरे राजश्री पानी की बोतल मांगे जेहां घुल्लू। और अरे गाओ रात भर पाओ ना ईने बाबा जी को ठुल्लू। और 11 रुपया में भैया राम यादव जी की तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद। और अंतिम लाइन नरेंद्र भैया तुम्हारे लाने, क्या वो कि आधे जे ले जात रुपया, जितने को प्रोग्राम बनो जे आधे ले गए। क्या बात। अरे आधे जे ले जात रुपया, बाकी लेवे साज बजैया। आप समझो, हैं? नहीं ले आओ, मुंसारे समझे हम तो। सब मांगे और तो कि हाँ, तीन अंगन की। हाँ, बिल्कुल, वो पक्की आए। काय का घरे कमी पड़ गई कि और काऊ को दे आए? कि आधे जे ले जात रुपया, बाकी लेवे साज बजैया। और जेब हला के रह गए भैया, जेब हला के रह गए भैया। और अरे गधा मजूरी करके आ गए, गधा मजूरी करके आ गए। जू कै रही दुल्लू। और अरे गाओ रात भर पाओ ना ऊने बाबा जी को ठुल्लू। और ये 501 पत्र मुद्राएं भाई कुंवर, क्या नाम है? आकाश ठाकुर, 501 पत्र मुद्राएं हैं, बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत साधुवाद है। अरे गाओ रात भर पाओ ना ईने बाबा जी को ठुल्लू। अरे बाबा जी को ठुल्लू, बाबा जी को ठुल्लू, बाबा जी को ठुल्लू। के दोई हो जा खड़ी, ओ दोई हो जा खड़ी रे, दोई हो जा खड़ी रे, दोई हो जा खड़ी। और ले लो मजा भैया राई के। दोई हो जा खड़ी, दोई हो जा खड़ी, ले लो मजा भैया राई के। लेकिन सुन रहे, लेकिन सुनो। अब कहो रे राम, कैसो हो रे राम? ए अब कहो रे राम, अब कहो रे राम, जो कलयुग के नैन चलो गए। ए अब कहो रे राम, अरे का हो ने यार। और का? ओ तुम हम में मिल जाओ, हम तुम में मिल जाएं। तुम हम में मिल जाओ, तुम हम में मिल जाओ, जैसे दूध में पानी। तुम हम में मिल जाओ, जैसे दूध में पानी। भैया, कि इन बिन्नू को कम ना जानो। कि इन बिन्नू को कम ना जानो, कई के लूटे खजाने। और कि कथ रीसी गुण अजाने आए। अरे कथ रीसी गुण अजाने, चीज ना मुनसम ले जा। और भैया, हेलो, गणेश जी, बिल्कुल धीरे धीरे। गणेश जी, अरे मिलो नैया घर बारो, अरे हाँ। और अरे मिलो नैया घर बारो, इनने भैया, बिल्कुल धीरे धीरे। आगे की लाइन आपको कने भैया, बिल्कुल आनंद लेने हैं राई को, जो कह रहे तुम सबई पटा लें का, एक आध छोड़ दो। काय से? चाचा बहुत हंस रहे। पटवा दे। सुनो तो। अरे के मिलो नैया घर बारो। आगे की लाइन आपको कने कि मिलो नैया घर बारो, कांड पहले कर डारो। हेलो। आगे की लाइन हल्ला करके कने बिल्कुल कि कांड पहले कर डारो, ठीक है ना? आपको कने जा हल्ला करके, ठीक है? का भाई साहब, तुम्हें कौनो रोग लग गओ का?